हम दीपा पांडे आज रउरा सभी के सामने तुलसी जी के कथा लेके आयल बानी। तुलसी जी के कथा कार्तिक मास में कार्तिक स्नान में तुलसी पूजन के समय कथा कहे के, सुने के और गावे के बहुत ही महत्व है। देवठनी एकादशी में तुलसी जी के विवाह के समय भी कथा के कहीं जा, सुनी जा, गाई जा, सुनी जा हमारी कथा। धन तुलसी के माला, जिन्हीं गोपाल जी जपत जिन्हीं माला, काने कुंडल सुंदर माला। पूछे नारायण जी कह तुलसी आपन उत्पाती, के तोहर माता के तोहर पिता, मेघ मोर पिता धरती महतारी। इतना वचन जब सुनिले नारायण जी, वन वृंदावन से बास कटवले, नेत धर्म के मारो छवले, गाय के गोबर अंगना लिपौले, गजमोती चौका पुरवले, शंख गजाधुन दिहले बजाई, तुलसी के सिर सिंदूर पहिराई। तुलसी सुहागिन अयोध्या में गईली, अयोध्या में बाजे लागल अनध बधाई। सरस्वती तेल सखिया सब बटली, अगहन माँ से फूला डोला, अपना गोपाल बिना भांवर सोना। पूस पूस में रानी भैली, माघ में जीव थर थर कांपे, मखमल पड़े ओहार। फागुन माँ से राधा श्री कृष्ण खेले रंग अबीरा, चैत माँ से फूल बन राई, सवत बिरह दुख सहलो न जाई। बैसाख माँ से गईली झुराई, जेठ मास कोड़ खान गंगा दहलाई। जैसे जैसे गंगा मैया मारेली हिलोरा, तैसे तैसे तुलसी मैया हंसेली नारायण जी के कोरा। पूछेले नारायण जी कह तुलसी, कवन जोग कैलू कवन तप कैलू, हृदय में समैलू सिरवा चढ़ी गईलू। कहली तुलसी जी नाही नारायण जी, जोग कैनी ना तप कैनी, दिलवा लगे हृदय में समैनी, बास लगे सिरवा चढ़ी गईनी। जे तुलसी के कथा कही, जे तुलसी के माला जपी, से तिरिया बैकुंठ में जाई। आगे पड़ी भरल भंडार, पाछा पड़ी जमुना के धार। सकल पदार्थ यही जग माही, कर्महीन कुछ पावत नाही। जय तुलसी मैया।